मार कोटी कोटी प्रणाम छ। हवा। जगद्गुरु सेवालाल महाराज येन सुद्धा मार कोटी कोटी प्रणाम। वा, वा। जेतालाल महाराज, रामराव महाराज। हा, नारायण महाराज चिलकाळेन आयो उंचमूळ, ये हारू 200 रुपया। आता आयवा जे भजन मंडळी, वा, वा, वा। येने सुद्धा मार कोटी कोटी प्रणाम छ। हा, नंदी साले। प्यारे भाइयो, धन्य संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। ये भेंडीमाला गामेर माई तो आज संतेर वर्षाव वेगो, येन भाग्य लागच। हरिभक्त परायण पोरोर बाबूसिंग महाराज। आज पूरे भारतेर माई जसो रामराव महाराज मानच, वसो वणी मानच। तो ये गामेरो आज पुण्य। आज आपणी तारीख आता आणो, आपणो भाग्य गामेरो। तो आज ये गामे मान चलो गो, ये गामेर उद्धार वेगो। रामराव महाराज आन दिवणा चलो कच। आणि आपणे आज आमदारे पदी मळगी हो ना। केर पगेती? संतेर संगतीती। वा, वा, वा। संताचे संगती मनोमार्ग गती। वा, वा, वा। आकळावा श्रीपती येणे पंथे। प्यारे भाइयो, हा बाजी महाराज बोलो, कतेर रहू? अध्यात्म। हा, चेलका, चेलका। चेलका रहो। तो येन कच खरो भजन। हा। भजन केन कच? येन कच। येन कच भजन आत्मसात करीचे, अनुभवित बोलवू। हावनी, सेवा, सेवा, केव्हा तो सेवालाल महाराज, हा, ईज भजन करन गोच। वा, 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 वा। प्यारे भाइयो, म काई भजन्या छेनी। हावनी। पण सहजासहज, हा, बोल। ई भेंडीमाला म गाव मन भजन छ करन कळवा। हा, हा, हा। तो करा मन तमारो दर्शन यो। वा, वा, वा। तो प्यारे भाइयो, म भक्ती मार्गेम छु। हावनी। मारो पूरो घर भक्ती मार्गेम छ। हा, बोल, बोल। म संतेर आशीर्वादेती मार गाय 50 लोक माळकरी बणा नाके। शाबास। केर? तमार आशीर्वादेती, हा, रामराव महाराज आशीर्वादेती, सेवालाल महाराज आशीर्वादेती, वा, वा, मार सद्गुरु आशीर्वादेती। हावनी। तो प्यारे भाइयो, तो ई गाम नंदन वंदन वेगो छ। तो करण केर छ? बोलो सेवालाल महाराज, जेतालाल महाराज की जय। सब संतन की जय। सेवालाल तोन कत देखा रे, तोन कुणसे रूपेम वळखा रे। आयेवाळा तोन कत देखा रे। सेवालाल तोन कत देखा रे। आयेवाळा तोन कत। बापू माया काळे रे तारा। कत बेटो विसा परमेश्वर। या बतारी आकी दी दिसा रे। सेवालाल तोन कत देखा। हो, प्यारे भाइयो, सेवालाल महाराज अध्यात्म जाणो, आत्मज्ञानेर भक्ती कीदो। कीदो। जगदंबा देवी म्हणजे काई? हा। जगदंबा देवीची मूळ माया छ। वा, वा, वा। मूळ माया छ। ओर भक्ती कीदो सेवालाल महाराज। हा, हा। आणि ईज भक्ती ज्ञान। हा। हवाल जे महाराज आपणेन ज्ञान दोनो, हा। ऊ सेवाभायाने आपणे बंजारा समाजेन को। हावनी। हो, हा। पण आपण जंगले भटकते रे। हाव। कारण आपणेन वो काही लक्षेम आई कोनी वा। आई कोनी। तो सेवालाल महाराज सरीको संत, हा, वे कोनी, वेवाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। कृष्ण भगवान नारदेर नारदी बणायो, सेवालाल महाराज चिंगर्यार चिंगरी बणायो। वा, वा, वा। कृष्ण भगवान नंदीन रोको, जो सेवालाल महाराज 3755 गावडी कटक नंदी माईती लेगो। लेगो, लेगो। करन कृष्णेर माई आणि सेवालाल काही फरक छ? काही छे। वसो संत वेन कोनी कोनी, वेवाळो छेनी। छेनी। कारण केर छ? ए सेवालाल तोन कत देखा रे। आयेवाळा तोन कत देखा। तू नावा खांडेरो बालका। निर्गुण निराकार एका। तारे चरणेम माथो टेका रे। आयेवाळा तोन कत देखा रे। हो, प्यारे भाइयो, ये पृथ्वी नव खंड छ। तो नव खंडेर माई परमात्मा सेम व्यापक छ। ये आकाशे पोकळी व्यापक छ। ये शरीर माई सगट छ। ये हवाम सगट ऊ छ। ओ, हवाम ऊ छ कर हवा फररी छ। ये आकाशेम ऊ छ कर आपणे घरेर पकड वेरी छ। ओ, ओर माई सेम भरो छु। पण ये पिंड ब्रह्मांडेर माई, ई ब्रह्मांड छ। पृथ्वी खंड आकाश ई ब्रह्मांड के जाव छे ना। ओमा आपण जाण सकानी। ओन जाण कसं देखाचा, ये 3.5 हातेर माई। जना भगवान ई महाराज केना को। ओ, करतेनी कळे तो ना कळे, वळे तो ना वळे, गुरु विने। जे सद्गुरु केरो छ, ओनच कळच। जे गुरु कोनी किदे, ओन कळेनी। कळच मनक्यान, काई बधा अनाडी छेनी, पण जेवा कळच वो कळेनी, गुरु सही कळाळ छेनी। कारण केना के, गुरुने धरिला माझा हात, नेले महाकारवणात, दाविली आत्मज्योत गुरुची किल्ली। जे हवांजे महाराज बोलो, खरं शब्द छ, शास्त्र पकडून बोलरो छ, कारण कच, आणि मै शास्त्र आधारित बोलरो छु। चव शून्याचे सजीवरी सचिदा निद्रा करी, लागली उन्मनी खेचरी वासना मेली, मी सद्गुरु चेली झाली मतवाली। प्यारे भाईयो, आपण वासना जे छ, वासना छोरंगेर वासना छ, आणि वासना आपणे घरेम छ, दारेम छ, ढोर छेळीम छ, ये वावरेम छ, ती आपणा वासना समेत मारताणी किम लगायच्या परमात्मा सामू, भगवाने सामू, पण वो भगवान कत छ? हा, आणि उज वासना नी, वासना मध्ये छ आपण आत्मस्वरूप लगायच्या। वासा संग जन्म घेणे लागे, त्याचे झाले अंगे हरिरूप। हो, तर कारण केचा, सेवाला दोन गदा देगा रे दोना। वाईवाळा दोन गदा देगा। तू चराचरे मा व्यापका। निर्गुण निराकार एका। तारे नावेरी आला घटोका रे। सेवाला दो गदा दे। दूरे दूरे ती आरे साधु रा संता। तारो नामेरो लागेनी अंता। तारे चरणे मातो टेका रे। वाईवाळा दोन गदा देगा रे। दास विजया गुण रगारो। आशीर्वाद साधु संतेरो। पोरम दाना दोगार। वाईवाळा दोन गदा देगा। अवतारी हरी नावे नाये जीवणे मा, पुन्हा जन्म मळेनी मानवे मा। अवतारी भज हरी नावे नाये, पुन्हा जन्म। ए अवतारी भज हरी नावे नाये जीवणे मा, पुन्हा ए अवतारी भज हरी नावे नाये। मानवे रे माई रे आयची पराणी, हरिनाम लेती रे वेणी रे हाणी, ए जग में आची करण कराणी, आची वेळ पुन्हा दोन मळेवाळ छेनी। गुरु नाम भजाओ या देवाय। पुन्हा। ए अवतारी भज हरी नावे नाये जीवणे मा। पुन्हा। हो, प्यारे भाइयो, तमाम चार खाणी फरन आयचा। हो, जारज खाण, अंडज खाण, उद्भिज खाण, स्वेदज खाण। जे शेर शेवट म्हणो चावळ मानव जन्म। संत केना के पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी, नरदेह हानी केली। पण हानी कुणास? हानी म्हणजे आपण गुरु न किदे तो हानी वेगी। म्हणजे का? गुरुमुखे माहिती मंत्रेती आपणे जीवेन सद्गती मळच। शास्त्र केरे प्यारे भाइयो, म कोनी केरो। ओ तो करण मनक्या आज न मनक्या गुरु करीच्या सेवाभाईज केगो। ओ जन्माला हेला पाणी भरता मेला। हवाले महाराजे आपणे को ज्ञानबोध, ईज ज्ञानबोध दिनो। ओ ईच खरो भजन। करण गीताम केना को। पार्था मजची ध्यायीजे, अनायास मिळेल ते मज समर्पिजे, माझ्या स्वरूपा ओळखे तेची आत्मज्ञान. वा, वा। काई केला को, तारो स्वरूप तुझ ऊज आत्मज्ञान छ। वा, वा, वा। जैसे सुख दुःख देही, आपणे जसो दुःख वच, हा, हा। वसो दुःख दुसरेर जाण। शाबास। हो, हा। तो करण कच, हा। ए अवतारी भजारी नावे नाय। पुन्हा जन्म। ए अवतारी भजारी नावे नाय जीवनेमा। पुन्हा जन्म मळेनी मानवेमा। हो, हो, प्यारे भाइयो, एक दृष्टांत कूचू। एक धनगर रा, धनगर कन चार पाच खान मिंडी रा। अहो धनगर, ये जंगलेर माई मिंडी धापेनी करन, मोठे जंगलेर माई ल खोळी माई। तो ओर आंगेर दान एक सिंह दी पिला देनाकी। तो म्हणजे धनगर लेगो जंगलेर माई। जो मारे सिंह तरीक चरे ना। एक पिला वठान ले आई। ले आई, मिंडी हेट लगा दिनो। पछ वो जाय जंगले ले जावा अन मिंडी दूध दात गरीब, वो दूध परावा। पछी धनगर ओर नाम काई पाडो मिंडा करन हाक मारा। ए मिंडा, मागे फर, हडके फराऊ। पूर्ण संस्कार, मिंडी पालो खा तो ही पालो खा। आणि मिंडा हाक मारा, मिंडा केन हाक मारो ना। जना ऊ फर। पण हानू करतो जवान वेगो। आणि येर भाई झेरे गो तो सिंह, जंगले माई वही जवान वेगो। पछ एकदा आजी ओर खोळार माई लेगो, ई धनगर मिंडी चरायेन। तो पछ, अब जंगले माईरो सिंह जे रा, ओन भूक लागगी। ऊ शिकार पकड़ेन आयो। जना सिंह, जंगले माईरो कुणसी प्राणी, आंग डरकाळी फोडच, जेर नंतर वो सावधेन पकडच। ई डरकाळी फोडो, डरकाळी फोडे बरोबर सी मिंडी धासेन लगी। पण मिंडी माईरो जे सिंह रही, वही धासेन लगो मेंढा। पण सिंह करन हाक मारो, अरे सिंह थांब। अब सिंह करन केवू काई, होटपर्यंत देखेनी। पछी सिंह जंगले माईरो हुशार। अरे मेंढा थांब के लागो। थांब के देखे लागो होटपर्यंत। तो काई छ के लागो। अरे बाबू, तू मेंढा छेनी केला, तू सिंह छी। कोनी केला, मेंढी माईन मोटो मेंढा मी केला म। अरे तो मोटो मेंढा छेनी, तारा माईन मा माईन काई फरक देख कूचू केला, तो थांब। तोन जर डर लाग रही है, माती केला 10 हाते छेटी बेस। पण तू कुण छी, येर तोन वळख दूच केला म। पण जंगले माईर सिंह काय को, देख केला मिंडीर मुंडी लांब छ, तार मुंडी मार मुंडी गोल छ। मिंडीन खुर छ, तोन मन नख छ। मिंडीर दात चापट छ, तार मार दात गोल छ। मिंडीर पुचडी टीस भर छ, तार मार पुचडी लांब छ। हानू पूर्ण उपदेश दिनो कोण ना, जंगले माईर सिंह। पछ वोरो रपिया माईती 75 टक्का भ्रम वडगो। पछी कुकर काई के लागो? अरे बाबा केला, तार डोळा न उघडता तोनी धनगर पकडे ले आयो। आणि मिंडी हेट लगा दिनो। आणि तो मेंढा करन हाक मारत के लागो। पूर्ण संस्कार ई मिंडीर पडे आणि नाम तारो मेंढा करन लागो। तो तू छी के लागो, तो सिंह छी ओरिजिनल। हानू न पटतो विया, चाल का नंदीर काटे पे जावा। वत गे नंदीर काटे पे दोई पाणी माई देखे, पण तार मार चेहरा एक छ कोनी? कला हा एक छ। पण आबा, पण मार सोबत आऊची को मिंडीम जाऊची? कला तार सोबत। केर तात्पर्य, मनक्या, ई जे छ आपणो जन्म जे हुयो, याडी गर्भ माई, भगवानेर नाम स्मरण कररो तो। जंगले माईर सिंह सद्गुरु समजावा। आणि जी मिंडी माईर जे सिंह अज्ञानी जीव। तो करण आपणो भ्रम काढेवाळो कुण छ? सद्गुरु छ, संत छ। कारण संत केना के वरमा वरमा सापडेना करू गत काई। कोण्या गुरुला शरण जाऊ दाखविल सोयी। 1,00,084 फेरा फेरून आलो नरदेही। सद्गुरुला शरण जाता दाखविल सोयी। जसो आपण शेतीम कष्ट कराचा, अब घऊ पेर नाके, लगे चणा आव काई घऊ चणा? नागर वकर किदे, फवारणी करे, जागलीन जाळाच, तणनाशक माळाच। जो आपणेन नरदेह जे मळो छ, आपणेन भक्ती करी चाय। आणि मग कुण छू, येर वळख कुण छ? संत। भेंडीमाला गावी पुरो, आता आला नायक महाराज, आज बरेच माळा करी छ। हो, तो करण केर छ, ए अवतारी भजारी नावे नाय। पुन्हा जन्म। भजारी नावे नाय। ए राम नाम भजेती कट जाय काळ, करला हांगोळी तोन व्हिय निर्मळ। देवी पर भाव रे दो जना देवी मळ। हाक मारो रामे हता वेळो वेळा। नेहतर काढो जाणे माय। पुन्हा जन्म। अवतारी भजारी नावे नाय। पुन्हा जन्म। हो, टाइम योग्य प्यारे भाइयों। बोलो सेवालाल महाराज की जय।